ওম গণেশ, জয় মা লক্ষ্মী। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আমাদের চ্যানেলের নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত জানাই। বন্ধুরা, আজ জ্যৈষ্ঠ মাসে প্রথম দিন, আর আজকের এই দিনে আমরা আপনাদের জন্য নিয়ে এসেছি লক্ষ্মী গণেশের এমন একটি মন্ত্র, যে মন্ত্র আপনার জীবনে নিয়ে আসবে প্রচুর পরিমাণে অর্থ, সংসারে আনবে সুখ, সম্পদ এবং শান্তি। তার সঙ্গে সঙ্গে মন্ত্রটি আপনার এবং আপনার পরিবারের প্রত্যেকটি সদস্যের ওপর থেকে সংকট নাশ করবে। বন্ধুরা, এটি এমন একটি মন্ত্র, যে মন্ত্র থেকে ফল প্রাপ্তির জন্য শুধুমাত্র মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করতে হয়। তাহলেই মন্ত্রটি থেকে 100% ফল পাওয়া যায়। বন্ধুরা, আপনারা যদি সত্যিই চান আপনার জীবন থেকে দরিদ্রতা চিরতরে বিনাশ হোক, যদি সত্যিই চান আপনার উপর থেকে সংকট দূর হোক, তাহলে আজ জ্যৈষ্ঠ মাসের প্রথম দিন সকল কর্মব্যস্ততার মধ্যেও একটু সময় বের করে এই লক্ষ্মী গণেশের মন্ত্রটি পুরো 108 বার শ্রবণ করুন। দেখবেন আপনার জীবন বদলে দিচ্ছে এই লক্ষ্মী গণেশের চমৎকারী মন্ত্রটি। তাহলে আসুন বন্ধুরা, আর কথা বেশি না বাড়িয়ে আমরা এবার শ্রবণ করি লক্ষ্মী গণেশের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা। ওং গং গণপতি রূপ শ্রী পদ্মা দেব্যৈ নমঃ, মম লক্ষ্মী প্রাপ্তি কুরু কুরু স্বাহা।
ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूपो श्रीपद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा।
ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ॐ गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः। मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा।
ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा। ओं गं गणपतिरूप श्री पद्मादेव्यै नमः मम लक्ष्मी प्राप्ति कुरु कुरु स्वाहा।